भैया के भौजी से भइल बा प्यार, भैया के भौजी से भइल बा प्यार, धइले बा भौजी के छाती से बुखार बोला हई रे आप का करे के बा ये बिया हमरा कंडे बाबा यो बिने मारा ना कंडे बाबा मर कंडे बाबा यो बिने मारा ना कंडे बाबा अरे फगुआ में खाला तू अंडे बाबा अरे फगुआ में खाला तू अंडे बाबा मरा कंडे बाबा यो बिने मारा ना कंडे बाबा मर कंडे बाबा यो बिने मारा ना कंडे बाबा अरे का कमी रहे की भगैला रे का कमी रहे की भगैला भगवा का बता रे का भयो ना तोरा बाप के बियाह के गीत गावतानी रे सारा साला सीधा सीधा पूछे तानी तो उल्टे जवाब देता रे। बुरा न मानो होली है, पूरा न मानो भतीजा होली है। लास्ट तो रोज हम बजाबो तानी या तू गो। अरे 5G जमाना में चलता 3G, अरे 5G जमाना में चलता 3G। आ भतीजबा के मौसी बैल होली में फ्री बोला हाय रे या ये चाचा रुका एगो जोगिरा हमू गा बतानी। अच्छा ते गइबे गो खाए के रहे दाल भात खा ले नी गोस, खाए के रहे दाल भात खा ले नी गोस, आ चाचा के गांव मालक रहे ना होश बोला हई वाह वाह का भाव रहल ह। चल अब हम गा बतानी। आहा अरे भौजी रे भौजी रे भौजी, अरे भौजी रे भौजी रे भौजी, अरे भौजी ई बाप के गान गावता रे समझा त महावीर बा गादी एक खाली जोगिरे गावे की समतो के तैयारी होई। ए ते एमे करे के का बा, रात में चोरिए ना करे के बा। हां त चल के देख लियल जाई। हां ते एमे देखे के का बा, महावीरबा के गान में मोट ढेंग बा उहे लियावल जाई। कुछ गलत बोल देनी है का? ना तोर गलत बोले के उम्र कहाँ बा। चल साला घर के गार बोलेला। रे चाचा जा हो चाचा हमरा बड़ी डर लागता, महावीरवा बड़ी बिखान के गाड़ी देवेला। तो तोरा डर लागता? हाँ तोर मौसी आइल बिया? हाँ तो तू तो ले जो मौसी के आचरा में सूत रही, हम कालाम नु तो आचरा के कचरा क देम। भाग रे साला भूत। रे साला कहाँ बा भूत? हो चाचा गिर न गइल बच्चा। साला महावीरबा अभी तक ले जागले बा, नाच खेलता। साला कहीं महावीरबा हमनी सबके पहचान गइल ना तो साला दूरा पर चढ़ के गड़ी आई। ए ओकरा पियला के बाद बार बुझाला, आंख बंद डिब्बा गायब क दिहल जाई। हाँ चल खैनी के डिब्बा चुरा लिहल जाए। ए तोरा बाप के जूजी चोरा लिहल जाई। सरवा लकड़ी के जगह पर खैनी चोरबे। चल सरवा। है गोरिया रे सुन ले गाँव के रे लोग, है मेरे राज भैया अले अंगना में, मार के जे देबो दू हाथी मार, खाई के पान बनारस वाला ढिंचक ढिन, खाई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल के ताल। अब फिर तो ऐसा है मुसरी कहाँ जाए इधर भैया कहाँ जाते हम लोग अकेले छोड़ के। चलो ना रात पहुंच जाए, बहुत दिन से गाड़ी लेके चलल ना हो करे जा। आज कोनो बहाना न चली, आज भी तोहर गाल पुआ खानी गिर पड़ता। रे सरवा सब हमरा के महावीरवा से बचा लेना तो सरवा हमरो गाभिन कर दे। का कलवा करे जा पूछो ना। चलो अंदर चलो तनी। रे ई सरवा महावीर बा तो सही में छिनार निकलल, बचा ले ओकरा के ना तो ई सरवा साँचो में ओकरा के गाभिन कर दी। मार बहिन चो। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप, ये जोरे निर्वंशा के बाबा के पोता भोसी चोद भोसरी वाला समार के गार तोड़ दिलो रे।
रे बहक पोता तोरा बेटा के खाऊ रे बेटी चोद बिहान होली हम केना खेलबै रे रे पुतरा के पोता बहक पोता अरे बाप रे मुँह आ दिल बेटी तो बेटी साला बड़ी गरिया बता साला करे रही साला महावीरवा में चोरी नहीं खे करे के साला बड़ी जोर से गरिया बता। आज गरियाबा ता ना गरियाबे दे काल भैंस के गुह घोड़ घोड़ के देह पर धो दिया जाए। चल जेकरा पास माल नहीं खे उहे आग फूकी। हमरा पास बा। चल तोरा पास माल नहीं खे तो तूहे फूक। तो हम पैसा ले। चल साला तोरा के पैसा देम हम। साला ई तो पैसा देता ए रुक हम फूकम। ए हमरा पास माल जाल नहीं खे हम फूकम। ज्यादा चढ़ गइल का रे कमन सरवा कहता हमरा चढ़ गइल बा रे अभी तो हमरा निशा चढ़ल बा रे सरोजबा खाली पीबे करबे कि गांव में चलबे होलियो खेले। रे भाइयो चल ना सवरकी भौजी के घरे सब सवर के तैयार होई ओकरे ध के निमन से पोत दिहल जाई। ए सवरकी भौजी के साथे तो होली खेलबे करब। एगो बात कही गुरुआ। हाँ बोल। ऊ साला महावीर बा रहते गाड़ी दिहलस ऊ बात हमरा दिल पर लागल बा दिल पर। चल पहले ओकरे से होली खेल लिहल जाई। चल चल आई भतीजबो के ले चल लेके चल उठा साला के। साला दारू बड़ी महंगा हो गया है। सॉरी ये मेरे मुंह से गलत शब्द निकला कैसे। पियेंगे नहीं तो जिएंगे कैसे। दारू तो मेरा जान है। भले ही दारू बंद हुआ है फिर भी रिस्क उठाएंगे। कबूतर के मीट खाएंगे 2 पैक हम लगाएंगे ठीक है। ए बाबू अभी होली न खेले क्या अभी खैले पीले ना मानी जब खा पी के आए ना तब तो उन्हीं के साथ होली खेलो। साला बोरी बदमाश दिया पुता रहल अच्छा बुरा ना मानो होली है। होली खेला महावीरवा बद में होली खेला महावीरवा होली खेला महावीरवा बद में होली। महावीरवा अभी दारू पियता चला तनी गोर पे अबीर डाल के प्रणाम कर ले। मनारे के प्रणाम कली सरवा गोबर धरे आइल वाले की प्रणाम पाती करे। चल अरे सुना तारू लव कबूतर के चूतर खा के होली खेले जाए के बा। कबूतर तो उड़ गई खा अपना बाप के चूतर। का कबूतर उड़ गए हम सोचनी है मीट खाती तो निकती तो तब न रहती फिट तब न रात में करती तोरा के ठीक ठीक। भाग भोतरी जल्दी घर में गांव का छाटल छिनार छौरा सब आवाता तो होली खेले न तो दिने देखार में तो चोली फाड़ दी। ए तो फाड़ दी तो का भल देबरे सब नु बा। ए ललित जी है जी दूर बुर कहनी भौजी नहीं खेलौकत कहाँ बिया। ए भौजी से क्या काम बा बोल हम यही जबानी तो तोरे चोली में रंग डाल दी का बोला भौजी के रंग खेले आइल बानी। ना वो घरे नहीं के हमर ससुर के बेटा आइल लगा तो ओकरा लेके चल गए जो गांव में केको संगे खेल लिए हमरो तबियत ठीक नहीं खेल लागत ना तो खेल लेती। बुरा ले मालो होली है सरारा जगीरा सरारा जगीरा सरारा जगीरा सरारा जगीरा सरारा रंग दा भैया के चोली हां हो बोला। no.
का भौजी डाल दी रंग। देर काहे करत बानी, कब से इंतजार में बैठल बानी, आज जल्दी जल्दी लगा दी। ऐ साला तोहर चाची लागी बहुत। ललित चाचा होली मुबारक हो। होली मुंह में बार खाओ। मेहरारू नहीं खेला कहाँ भी है? ए घरे खाना बनावत होई। ए काहे हो? अरे सोचनी है तनी तोरो मेहरारू से होली खेली, हमरो जवानी के तनी लसरा लसरी हो जाए। भौजी तनी हमरो के लगावे दी। रंगे दत्तनी अरे रंग सब ए साला तोरा चाची लागी। भौजी तनी रे चाचा तू हमरा मेहरारू के साथ होली खेलबे, हमर मेहरारू तोरा पुतो लागी। ई कहाँ के नियम बा पुतो से होली खेले के? होली में कोई नियम नहीं चलेगा, हम होली खेलेगा तो खेलेगा। सरवा तू ना मानबे? बिल्कुल ना।